भोजपुरिया समाज चैनल में आप सबके स्वागत बा। भोजपुरी के तमाम खबर सबसे पहले जाने खातिर भोजपुरिया समाज चैनल के सब्सक्राइब कर दी और घंटी पर जरूर दबा दी। जय भोजपुरिया समाज। जी हाँ भैया, आप सबको बता दी भोजपुरी के पावर स्टार पवन सिंह के जौना फिल्म के आप सबके इंतजार रहा बहुत ही बेसब्री से। जौना फिल्म के शूटिंग आज से लगभग 7 साल पहले शूटिंग भइल है और कुछ पार्ट मतलब कुछ हिस्सा शूटिंग के बाकी रह गए जौन की पिछला साल शूटिंग भइल हुए। जी हाँ भैया, मतलब 2020 में कंप्लीट भइल। फाइनली 7 साल बाद ये फिल्म कंप्लीट भइल बटे। जौन फिल्म के नाम बा सजना पे दिल आ गई। जी हाँ भैया, सजना पे दिल आ गई। जौन फिल्म बहुत दिन से आप सबके कान में गूंज रहा बा। नाम की पवन सिंह के ये फिल्म बहुत जल्द आई। अब आप सबके बता दी एकदम बहुत जल्द आप सबके बीच ये फिल्म प्रदर्शित होके वाला बा। लेकिन फिलहाल एक बड़ा अपडेट लेके आई बनी कि ये फिल्म के नाम चेंज हो गई। ये फिल्म के नाम बदल गई बटे। अब आप सब वीडियो में जाने कि जो ए फिल्म के नाम जो चेंज भेल बता नया नाम का धराइल बेटे उ हम आप सबके बताएं। जे अब ऐसे फिल्म के नाम तो बहुत पहले के चेंज हो गए, लेकिन अभी फिलहाल हम आप सबके रिपोर्ट दे रहल बनी। जी हाँ भैया, फाइनली रिपोर्ट बाटे कि फिल्म के नाम चेंज हो गई बटे का बा। लेकिन उससे पहले जान ली कि सजना पे दिल आ गई जो फिल्म बाटे वो फिल्म के प्रोड्यूसर बने मनोज कश्यप जी। एक फिल्म के डायरेक्टर और राइटर बने उमर खान जी। जी हाँ भैया, और जानम पवन सिंह स्टार कास्ट में बने स्मृति सिन्हा बाड़ी, तनु श्रीवाड़ी। जी हाँ भैया, और भी तमाम कलाकार एमे नजर आइलो। जी हाँ भैया, बहुत ही बेहतरीन फिल्म बनल बाटे जौन की एक तरह से कहले तो पारिवारिक और सामाजिक और संगीतमय मूवी हुई। जी हाँ भैया, लव स्टोरी भी आप सबके सीन देखे के मिली, एक से बढ़ के एक जबरदस्त गाना भी देखे के मिली। और भैया पवन सिंह के बहुत ही बेहतरीन फिल्म में से एक फिल्म बाटे जौन की इंतजार आप सबके लगभग 7 साल पहले से बनल बता। फाइनली अब आप सबके बीच ये फिल्म के रिलीज डेट भी आई। लेकिन ये फिल्म के जो नाम चेंज भेल और नया फिल्म के जो नाम देहल गेल बा इहे देहल गेल बा न जाने कहां दिल खो गया। जी हाँ भैया, ना जाने कहां दिल खो गया। जी हाँ भैया, पवन सिंह के कोनो अलग नया ई फिल्म ना ह, ई उहे फिल्म है जना फिल्म के नाम बाटे सजना पे दिल आ गई। उहे फिल्म के नाम चेंज करके ए फिल्म के नाम रखल बा न जाने कहां दिल खो गया। जी हाँ भैया, तो नाम से समझ सकते हैं फिल्म काफी लव स्टोरी होके वाला बा। तो बहुत ही बेहतरीन फिल्म जना के नाम चेंज कर देल गेल बाटे और अब और भी बेहतरीन नाम देहल गेल बा न जाने कहां दिल खो गया। तो बहुत जल्द भैया ए फिल्म से जुड़ल रिलीज डेट के भी रिपोर्ट आई। अभी फिलहाल इतने जानी नाम चेंज करके इहे नाम रखल गेल बा। अब आप सब बताई भैया पहिलका नाम ठीक रहे कि जो दूसरा रखल गेल बा ई नाम बेहतरीन बाटे। आप सबके का राय बा जरूर कमेंट बॉक्स में बताई। चलते चलते वीडियो को लाइक करी, ज्यादा से ज्यादा वीडियो को दबा के शेयर करी। इसे हम बहुत जल्द एक नया और बेहतरीन खबर के साथ